बलवान दीवाना, समय बडो बलवान। समय समोर पडे पडे भगवाने सरीक लोक सुद्धा झुक जाव। समय केनी छोडो कोनी, आपणेन बी छोडेवाळो कोनी। हमारे नाम करी भागवत महाराज, हरिभक्त परायण भागवत महाराज, एनु सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। और साथोसाथ विश्वनाथ नारायण आडे, याडीरो मोठो बेटा, वो 51 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद। समय बडो बलवान दीवाना, समय बडो बलवान, समय बलवान रच। कुणसी समयर माई सुख प्राप्त वच, काही समयर माई दुःख प्राप्त वच, काही समयर माई धन प्राप्त वच, काही समयर माई मनक्या निर्धन वेजावच। वो समय छ समय, समय केनी छोडो कोनी, देवादिकेन छोडो कोनी, राजा महाराजान छोडो कोनी, दीन हिनेन छोडो कोनी, असो समय बलवान छ। समय समोर भगवानेर बी काही चालेनी करन। समय बडो बलवान दीवाना। समय बडो बलवान। समय समोर पडे। ए राज सिंहासन लिदो खोसन। 14 वर्ष मेलो वनेन दीवाना। समय समोर पडे विद्वान। ए राज सिंहासन लिदो खोसन। 14 वर्ष मेलो वनेन दीवाना। समय समोर पडे विद्वान। आहो। समय, समय असो बलवान छ की समय प्रमाण ख्या जत मोत छ वत जरूर पूज जाच, बांधेती रुखेनी। असो समय बलवान छ। भगवान परमात्मान सिंहासने पर बसारेर छ गादी पर। समय पलटी मारो, 14 वर्षेरो वनवास दिनो। असो समय बलवान छ, देवादिकेन छोडेनी, आपणेन छोडेवाळो कोनी। नव्हे नव्हे, संकट रूपी समय बलवान। कोनी छोडो चांदा सूर्यान दीवाना। समय समोर पडे विद्वान। बडे बडे राजा वेगे धनवान। वा, वा। पण समय बडो बलवान दीवाना। समय बडो बलवान। समय समोर पडे विद्वान। आहो, संकट रूपी समय बलवान, कोनी छोडो चांदा सूर्यान। चांदान समय पर ग्रहण लागच, सूर्यान समय पर ग्रहण लागच। उ संकट सुद्धा उनून छोडो कोनी, तो आपणेन बी छोडेवाळो कोनी, देवादिकेन छोडेनी। बडे बडे राजा वेगे धनवान, पण समय वोती बडो बलवान, समय सेती बडो बलवान छ। कुकरन रावण ज्ञानी बडो विद्वान। वेगो समय समोर हैरान देव। समय समोर पडे। यादव कुळ किदो परेशान। हात टेका दिनो भगवान देवना। समय समोर पडे विद्वान। रावण ज्ञानी बडो विद्वान वेतो। 33 कोटी देव ताबेर माई, रावण सरीको संत जगेर माई कोनी तो। पण समय पलटी मारो, रावण ज्ञानी बडो विद्वान, पण समय समोर वेगो हैरान। जेर सोनेर नगरी छ, 33 कोटी देवता ताबेम छ, जे मोतेन जीत मेलो छ, वोन सुद्धा मोत छोडी कोनी, आपणेन बी छोडेवाळ कोनी। हो, यादव कुळ किदो परेशान, हात टेक दिनो भगवान दीवाना, समय बडो बलवान। 56 कोटी यादव एकमेकेन मारामारी करताना लढाई करन मरगे, भगवान परमात्मा सुद्धा उन समोर हात टेक दिनो। आसो समय बलवान छ करन सुदाम भुजा राठोड, वगरवाडी, 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। प्रकाश राठोड, गजानन आडे, राधाबाई आडे, सेर सामुती 51 51 रुपयारो सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। तो समय बडो बलवान दीवाना, करताणीन केर छ, खुशी खुशी मा जगो जीवन। खुशी खुशी मा जगो जीवन। कारण खुशी खुशी मा जगो जीवन। कनाई दुःख आव जाय, कनाई सुख प्राप्त वे जाय। ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ता असू द्यावे समाधान। कनाई दुःख आव जाय, कनाई संकट आव जाय, कनाई सुख वे जाय। सारी समयेर माई मनक्या सावधान रही चाय, सतर्क रही चाय। कुणसे समय मा आपण काही प्राप्त वे केतु आयेनी। कारण हर समयेर सदुपयोग करी चाय, समय सोने सरीको छ। हो। करताणीन आजून समयेर गाठ पडगी करताणी माता, ओरो घर परिवार छोडन, जत समय बलाय वन, वत वन जाणू लागो। बांधीती बंधाई कोनी, जाणूच लागो। तम दुनिया भी करते, और भगवान परमात्मा वत मरण लख मेलो तो, वन वत जाणू ही जाणू र। हो। न आपण भूल जाचा, आपणेन भूल पड जाचा की भा, न जाती, न येतो, असो येतो, वसो येतो, अनेक प्रकारे तर्क लगावाचा। आपण तर्क कोई कामेरो छेनी, सारी सूत्र परमात्मार हातेर माई छ। और एक ठिकाणी कसं, दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो छ जाणो रे। दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो छ जाणो रे। दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो छ जाणो रे। आहो, दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो जाणो। आपणेन भूल पडी रही। कोनी काई? आज लक्ष्मीबाई चलेगी, आपण जायच वाळ कोनी। अरे पण आपणेन केगी, म तो जारीच पण तम बी लार लार आये वाळ छो। ई प्रत्येकेन मोत केनी चुकी कोनी। जन्म लेणु वधार छ, मरणु मात्र नगदी छ। पछ दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो जाणो। आपणेन लागत आपण जवान छा, धडधाकट छा, आपणेन मोत आयेच वाळ कोनी। पण आपण जन्म वेगो, अब एक दन आपणेन मरेर छ, ओतरी पाळी चुकायेर छ। कारण दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो जाणो। दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो जाणो। ए छेनी मालम आयो किमेती। किम जारो कुणसे धामेती। वाह भाई। दहेगामे मा वेगो देवारो, देवारो भूल पडी, भूलगो जाणो। दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो जाणो। आहो, संजय राठोड, कोरवाडी, 51 रुपया। संतोष राठोड, हा, कोरवाडी वाळो, ढोलकी वाळेर 51 रुपया सप्रेम भेट दिनोच। ओतरा मा थोडी भागच रो। संतोष राठोड, अंबरवाडी, एनु सामुती 21 रुपया। ज्ञानेश्वर जाधव, रेवाळ घेवंडा, ओनु सामुती बी 51 रुपयारो सप्रेम भेट। धन्यवाद। छेनी मालम आयो किमेती, किम जारो कुणसे धामेती, दहेगामे मा वेगो दिवानो, दिवानो भूल पडी, भूलगो जाणो। आपण जन्मेन आवगे, आपणेन लागत हम जान जवान छा, हम मरेच वाळ कोनी, पण मरणो मात्र नगदी छ, एक दन जायेरच। हमार भागवत आडेर बी पत्नी धीरे धीरे काई कळो कोनी, कनाशिक चलेगी सपडगी सी मालम छेनी। कोनी काई? हो। देखो, कनाई कनाई संपत्ती मनक्यान छोडन चली जावच किंवा मनक्या संपत्ती छोडन चलो जावच। भगवान परमात्मा जोडलं ओर माईती एकाधिक वजा वच जरूर। पत्नी जाय नी तर पती जाय, एकाधिक एक जावच एक रच। आसो परमात्मारो सूत्र छ। करन दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो जाणो। दहेगामे मा आयो पामणो, पामणो भूल पडी, भूलगो जाणो। गाम कतरा आयो फरताणी। दुःख सुख सारी। भोगन आवगे छा पण, ओर कोई मेळ छे, कोई अंत छेनी। पण आवगे छा मनख्यार सातेन, आतेती मात्र सारी योनी माईती मुक्त वेताणी सद्गतीन लागतो आवच। असो एक मनख्यारो जन्म छ। सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य देह पावे पाठी, या उपरी उत्तम किरीटी म्या रचिली नाही। सारी योनी निर्माण कीदो परमात्मा, पण खाये पियेरो कळच, उत्पत्ती करेरो कळच, पण भजन पूजन काई कळेनी। कळच फक्त येच जन्मेर माही, ई जन्म से जन्मेती श्रेष्ठ जन्म छ। पछ होटो जायरो ध्यानेम छेनी, छेनी मालम, केनी पूछेनी। अरे येनोलीन आयेर छ, वाट बी मालम छेनी, गामेरो नाम बी मालम छेनी, येनोलीन तो जायेर छ। पछ मालम छ वोन पूछणो लागेनी, अन पूछेरच छेनी। पछ येनोलीर चारी वडी आता कतराक बी घेरट्या घालो तो येनोलीला वेळ कोनी। ओन पूछणो लागे, रस्ता कुणसो छ, गाम कतराक दूर छ, ऊ किहे जना आपणेन कळिये। वो प्रमाण आपण मनुष्य जन्मेन आवगे छा, आपण आतेती जायवाळ छा कत आये छा, कसे करता करेर छा, काई सारी वात साधू संतेन मालम रच। वसो एक संत आपणेन समजान को, ईश्वरसिंग बापूजी। हो, बाबा रे, करलो बंदा भजन हरिरो आहे तमारे काम। भगवानेर भजन करते रो, ई तमार संपत्ती, तम छो वते ताणी जीवेर सोबत रेवाळ छ, एन चुको मत। करताणी होटो जायरो ध्यानेम छेनी, छेनी मालम केनी पूछेनी, खाये पियेम दन गमाळो। नवे नवे। कना उदार विये जीवन। कृपा करिये नारायण। केरे कन ले जाणो घराळो। आयो पामणो, पामणो बोला। कावेराबाई शांतीलाल आडे 51 रुपया, कविता दिलीप राठोड 51 रुपया, निर्मला संतोष राठोड अंबरवाडी येनू सामती सुद्धा 21 रुपयार सप्रेम भेट आहे। धन्यवाद। कना उद्धार विये, साधू संतेनी पूछे चाहे, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे। की साधू संतेनी ई पूछेन चाहे मनख्या की मारो उद्धार कना विये, भगवानेर प्राप्ती विये क न विये, मारो जीव सद्गती लागे क न लागे, असो कोई मार्ग बताव की पुनरपि जननम पुनरपि मरणम, ए जन्म मृत्युरे फेरा माईती म मुक्त वियूं कु, असो कोई मार्ग बताव, असो संतेन पूछेन चाहे। पण आजकाल लोक भलतोच काई पूछेन लग जावच। हो, कारण पूछ जन संत मुनीन। कना विये मन समाधान। दास मदन रोई घराळो, घराळो। दहेगावे आयो पामणो, पामणो। भागवत महाराज राठोड एनु समुदी पुनश्च 101 रुपयारो सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। पूछ जान संत मुनीन कना विये मन समाधान। साधू संतेन पूछेरो की मार मनेर समाधान कना विये, समाधान धनेर माई वेनी। 10 20 भये, 50 भये, श्वेत भये, 1000 भये तो लाख भगेगी। कोटि अरब अरुद अरबपति होने की चाह जगेगी। स्वर्ग पाताल का राज करो, तृष्णा को अतिशय आग लगेगी। कहे सुंदरदास एक संतोष बिना तेरे मन की भूख कभी ना भागेगी। कारण मनेर माई समाधान रेन चावच, भगवान परमात्मा आपणेन जन्मेन घालोच, आजचा सवारे भरोसो छेनी। कारण परमात्मान के, हे प्रभु, तारे बिना श्याम हमारो छेनी कोई रे, तारे बिना श्याम। तारे बिना श्याम हमारो छेनी कोई रे, तारे बिना श्याम। तारे बिना श्याम हमारो छेनी कोई रे, तारे बिना श्याम। तारे बिना श्याम हमारो छेनी कोई रे, तारे बिना श्याम। लीला बिगड़ी, बात बनायेनी कोई रे तारे बिना श्याम। भाई बंद, कुटुंब कबीला, वाडा गाडा सब कोई रेतो, धन संपत्ति। पण जना भगवानेर बलाणो आवगो, प्रभु, तारे शिवाय हमने जीवदान देवाळो कोई छेनी, तारे शिवाय लेजाळो दूसरो कोई छेनी। जना जना म तारे शरण आयो, तारे सरीको लाड लडायेनी कोई। भगवाने सरीको लाड लडावाळो जगम कोई छेनी। याडी बाप ढेर लाड लडावच, पण जना अंत समय आपणो आवगो नी तो कोई केरो छेनी। कोरोना आपणेन समजान चलेगो, केरो कतरा को जीव रजको। मायन बेटा पारखो वेगो, जेर जको जीव बचायेर पड़गी, पण भगवान परमात्मा कभी साथ छोड़ेनी। भक्त मारो पग धरे तहां धरूं मैं हाथ, लारे लागई फिरूं कभी ना छोड़ूं साथ। जसो बाई घटी पीसच, पण खिलीर कन दाणा रे जावच। ऊच पाटा करता वजी ओनी करच, वजी काई काई दाणा होता जपत जाच। जो भगवानेर साधु संतेर पग पकड़ रे, तो काळ वेळ बी काई करेनी, भगवान परमात्मा ओ माईती सुद्धा बचालच। आसो परमात्मारो सूत्र छ। करन तारे भरोसे प सारी छोड़ दीनो, सारी छोड़ दीनो। तारे भरोसे प सारी छोड़ दीनो प्रभु, सारी छोड़ दीनो। तारे सरीको साथ निभायेनी कोई रे, तारे बिना श्याम। तारे बिना श्याम हमारो छेनी कोई रे, तारे बिना श्याम। ए तारे बिना श्याम हमारो छेनी कोई रे, तारे बिना श्याम। पूछू म धन सांभळ प्रभु, सांभळ प्रभु। पूछू म धन सांभळ प्रभु रे, सांभळ प्रभु। तारे बिना ज्ञान सिखायेनी कोई रे, तारे बिना श्याम। तारे बिना श्याम हमारो छेनी कोई रे, तारे बिना श्याम। ए तारे बिना श्याम हमारो छेनी कोई रे, तारे बिना श्याम। आहो। तारे भरोसे प सारी छोड़ दीनो, तारे सरीको साथ निभायेनी कोई। भगवान परमात्मा संगी साथी रच, ओरे सरीको साथ देवाळो ए दुनियादारी माई कोई छेई सा। हो। करताणीन पूछू म धन सांभळ प्रभु, तारे बिना ज्ञान सिखायेनी कोई रे, तारे बिना श्याम। तो बबन आडे याडीरो देवर, देवर लख मेले जात। कोण लखो? काईच? कोण लखोच? बेटाच काई? अब याडीरो देवर, अब मन तरी काई मालूम कोण काई। देवर छ, बरोबर छ। हा। बाहेर देवर को। बरोबर लखन जाते जाव, म्हणजे उलटो सुलटो न वेणू नी। बबन आडे याडीरो देवर 51 रुपया, नितीन बबन आडे 51 रुपया, याडीरो बेटा रंजना सुनील चव्हाण, खुरामपूर, ओनू सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। बोलेवाळो बोलेर नांदेम रच, ओन काई मालूम रेनी। हो। करन भगवान परमात्मा तारे भरोसे सारी छ। पूछू म धन सांभळ प्रभु, तारे बिना ज्ञान सिखायेनी कोई। ज्ञानेरो दाता छी तू। करन तारे सरीको ज्ञान सिखावाळो कोई छेनी प्रभु। करन केर छ, हरि गुण गाऊं, राम नाम गुण गाऊं, सेन भजन सुणाऊं सांभळो। हरि गुण गाऊं, राम नाम गुण गाऊं, सेन भजन सुणाऊं सांभळो। महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा नामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी। आहो। सुनीता बबन आडे, पिंपळगाव, ओनू सामुती बी 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। हरि गुण गाऊं, राम नाम गुण गाऊं, सेन भजन सुणाऊं सांभळो। महिमा, भगवानेर महिमा काई छ? हो, तुझ नामाचा महिमा तुझ नकळे मेघ श्यामा। भगवानेर नामेर महिमा भगवानेन कळेनी मेरे भाई। पण जेरो सखोल अभ्यास करतानी साधु संत जे पर मर्म काढ मेले छ, ओर मारे अर्थ बार काढ मेले छ की परमात्मारो नामच कहालेर छ, तरण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता। हरी नामेर माई ताकद छ की कवडी बी कवडाई पाप जरी विये, तो राम केतरी तो पळन भस्म जावच करता रामेर नामेर आवडी महिमा छ, करण कायच। हरि गुण गाओ, राम नाम गुण गाओ, सेन भजन सुणाओ सांभळो। महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी। ब्रह्मा जेरो नाम छ, ब्रह्मांड जेरो धाम छ। ब्रह्मा जेरो नाम छ, ब्रह्मांड ओरो धाम छ। ब्रह्मा जेरो नाम छ, ब्रह्मांड ओरो धाम छ। असे वेदधारीन मारो बार बार प्रणाम छ। असे वेदधारीन मारो बार बार प्रणाम छ। असे वेदधारीन मारो बार बार प्रणाम छ। हरि गुण गाओ, राम नाम गुण गाओ, सेन भजन सुणाओ सांभळो। महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी। ब्रह्मा जेरो नाम छ, ब्रह्मांड जेरो धाम छ। ब्रह्मा जेरो नाम छ, ब्रह्मांड ओरो धाम छ। ब्रह्मा जेरो नाम छ, ब्रह्मांड ओरो धाम छ। असे वेदधारीन मारो बार बार प्रणाम छ। असे वेदधारीन मारो बार बार प्रणाम छ। असे वेदधारीन मारो बार बार प्रणाम छ। हरि गुण गाओ, राम नाम गुण गाओ, सेन भजन सुणाओ सांभळो। महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी। आहा! ब्रह्मदेवेन चार मुख वेगे भगवानेर भजन करता करता। हो, चार मुख वेगे, शेषेन दी जीभ वेगी, तरी ओर नामेरो महिमा अगाध छ, कोई अंदाज लागेनी। पण वो परमात्मारो नाम चिंतन, नाम स्मरण गाय करता आपणेन बडी संधी प्राप्त हुई छ। पछ ब्रह्मा जेरो नाम छ, ब्रह्मांड जेरो धाम छ। पछ ब्रह्म अनेक छ, ब्रह्म अनेक छ, कतराक छ ओर कोई गणती छेनी। पण परब्रह्म एकच छ, परब्रह्म भगवान परमात्मा। करण ईज कोनी क, विष्णु जेरो नाम छ, वैकुंठ जेरो धाम छ। विष्णु जेरो नाम छ, वैकुंठ ओरो धाम छ। विष्णु जेरो नाम छ, वैकुंठ ओरो धाम छ। असे पालनहारीन मारो बार बार प्रणाम छ। असे पालनहारीन मारो बार बार प्रणाम छ। असे पालनहारीन मारो बार बार प्रणाम छ। हरि गुण गाओ, राम नाम गुण गाओ, सेन भजन सुणाओ सांभळो। हरि गुण गाओ, राम नाम गुण गाओ, सेन भजन सुणाओ सांभळो। महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी। शंकर जेरो नाम छ, कैलास जेरो धाम छ। शंकर जेरो नाम छ, कैलास ओरो धाम छ। शंकर जेरो नाम छ, कैलास ओरो धाम छ। असे डमरूधारीन मारो बार बार प्रणाम छ। असे डमरूधारीन मारो बार बार प्रणाम छ। असे डमरूधारीन मारो बार बार प्रणाम छ। हरि गुण गाओ, राम नाम गुण गाओ, सेन भजन सुणाओ सांभळो। हरि गुण गाओ, राम नाम गुण गाओ, सेन भजन सुणाओ सांभळो। महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी। आहा! ललिताबाई सुदाम वगरवाडी, 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। और साथोसाथ राजू राठोड, राव्हा तांडा, 51 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। और साथोसाथ विठ्ठल हेमा राठोड, अंजनवाडा, 51 रुपया। कमलबाई अंजनवाडा, ओनू सामुती बी 51 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। ब्रह्मा जेरो नाम छ, ब्रह्मांड जेरो धाम छ, असे वेदधारीन बार बार प्रणाम छ। विष्णु जेरो नाम छ, वैकुंठ जेरो धाम छ, असे पालनहारीन बार बार प्रणाम छ। शंकर जेरो नाम छ, कैलास जेरो धाम छ, असे डमरूधारीन मारो बार बार प्रणाम छ। असे देवी देवता भगवानेरो वर्णन करच, ईज कोनी क, राम जेरो नाम छ, अयोध्या जेरो धाम छ। राम जेरो नाम छ, अयोध्या जेरो धाम छ। राम जेरो नाम छ, अयोध्या जेरो धाम छ। असे धनुर्धारीन मारो बार बार प्रणाम छ। असे धनुर्धारीन मारो बार बार प्रणाम छ। असे धनुर्धारीन मारो बार बार नाम छ, अयोध्या जेरो धाम छ। आसे धनुषधारीन मारो बार बार प्रणाम छ। पछ राम, राम कुणसो राम? एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में लेटा, एक राम सकल पसारा, एक राम सबसे न्यारा। वो राम सेती न्यारो, निराकार रूपेर माई भगवान परमात्मा जे रामेन आपणो सो करे करता आवडा मोठो जन्म मळो छ। संजय राठोड कोरवाडी 51 रुपया, प्रकाश धर्मा राठोड पोलीस छ काई? ओणू समुती 51 रुपया, संगीता आडे मोठ बोडी, ओनू समुती बी 51 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। राम जेरो नाम छ, अयोध्या जेरो धाम छ, आशे धनुषधारीन बार बार प्रणाम छ। ईज कोनी क? कृष्णा जेरो नाम छ, गोकुळ जेरो धाम छ। कृष्णा जेरो नाम छ, गोकुळ जेरो धाम छ। कृष्णा जेरो नाम छ, गोकुळ जेरो धाम छ। आसे लीलाधारीन मारो बार बार प्रणाम छ। आसे लीलाधारीन मारो बार बार प्रणाम छ। आसे लीलाधारीन मारो बार बार प्रणाम छ। हरि गुण गाव, राम नाम गुण गाव, तेन भजन सुणाव सांभळो। हरि गुण गाव, राम नाम गुण गाव, तेन भजन सुणाव सांभळो। ए महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी। महिमा रामेरी, महिमा राम नामेरी, महिमा रामेरी, महिमा राम नामेरी। आहा! आसो भगवान परमात्मा। कृष्ण जेरो नाम छ, गोकुळ जेरो धाम छ, असे लीलाधारीन बार बार प्रणाम छ। अब एखांदी भजन बोलून कार्यक्रम समाप्त करूच, कारण ओजी बोलेवाळ छ नी। करण केर छ, मत धास बाईर धामेन। बाईर रामेन। मत धास बाईर धामेन। मत धास बाईर धामेन। परब्रह्म ब्रह्मेती निराळो। सूर्यार तेजेती आगळो। वा भाई वा, भाई वा। वेरो वजाळो अंधकारे। मत धास बाईर धामेन। पराव्रतीरी करण रती। सज्ञानेरी पेटाल ज्योती। वैराग विभूती लगा रे। मत धास बाईर धामेन। परपशम मावै खरी। चार जाडी पदर डाकरी। बिन गोर सुतोराने देव। मत धास बाईर धामेन। आहो। परब्रह्म ब्रह्मेती निराळो, सूर्यारे तेजेती आगळो, वेरो वजाळो अंधकारेम, जगाल माही रे रामेन। हो, भगवान परमात्मा, तेरा तुजपासी परी तू जागा चुकलासी। परावृत्तीरी कर निवृत्ती, सतत ज्ञानेरी पेटाल ज्योती, वैराग विभूती लगान, जगाल माही रे रामेन। ईज कोनी क? परपशम मावै खरी। चार जाडी पदर डाकरी। बिन गोर सुतोराने देव। बाईर धामेन। आहो। मीरा राजू राठोड रेवाळ रावा, प्रकाश जाधव एनोली, एनू सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद, धन्यवाद। ओर साथोसाथ परा पश्यम मध्यमा वैखरी, चार जणी पदर ढाकरी, बिन घोर सुतोर निंदेम, जगाल माही रे रामेन। ईज कोनी क जळ थळ भरोस सागर। बंधु मत छोडे साधु धीर। सत ज्ञानेरी मुळे मारा। दास भाई रे दावे। ए समाजाई निराकारेम। बोल, बोल। मिट जाहे मायारो भरम। वा रे, वा रे, वा। राम भेजो धुंड तो रामे। दास भाई रे। प्रल्हाद जोड रोज हात। घोडेरो भिडल रथ। विवेकेरो लगाम। दास भाई रे। आहो, करन समाजाईस निराकारेम, मिट जाहे मायारो भरम। राम वेजो धुंड तू रामेन। तारो तारेच कंच बाबा। प्रल्हाद जोड गो हात, 10 घोडेरो भिडल रथ, विवेकेरो लगाम लगाना। पण आपण प्रपंच बाजारे माई गुतारे छा, ई प्रपंच हाट बडी कठीण छ, एर माई काई शोधरे देनी। संजय शांतीलाल आडे 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। हा, हो। करन केरच, प्रल्हाद जोड गोच हात, 10 घोडेरो भिडल रथ, विवेकेरो लगाम लगान। बापूर भजन बोलेच काय? मन बोलेच काय? ठीक छ, ठीक छ। बोलू छु, ये मरीत काढतो काढतो बोलू छु। तो झूठो संसार सेमळेरो झाड बाई, झूठो। संसार सेमळेरो झाड बाई। झूठो संसार सेमळेरो झाड बाई, झूठो संसार सेमळेरो झाड बाई। झाडे पर कोवळ बेटी बाई। वा, वा। झाडे पर कोवळ बेटी बाई। ओ झाडे पर कोवळ बेटी बाई, ओ झाडे पर कोवळ बेटी बाई। फूल सेमळेरो देख गलग बाई, फूल। बोल, बोल। सेमळेरो देख गलग बाई। फूल सेमळेरो देख गलग बाई, फूल सेमळेरो देख गलग बाई। फूल आसो तो फळ कसो बिये बाई, फूल। वा, वा। आसो तो फळ कसो बिये बाई। फूल आसो तो फळ कसो बिये बाई, फूल आसो तो फळ कसो बिये बाई। कोमल झाडे पर कड बेटी छ बाई, कोमल झाडे पर कड बेटी छ बाई। कोमल झाडे पर कड बेटी छ बाई, कोमल झाडे पर कड बेटी छ बाई। आहा! ऊ कोबल सेमळेरे झाडे पर बेठी वेरी छ। बुड खाती तो सेंडा लगू जेन काटा रच। फळ लागेर टाइमेर से पत्ता झड जाच, निस्ता लकडी हुबी रच आणि बडे बडे फूल रच, गुलाबे सरीक फूल। ओ फुले सामू देखताणी वलमगी, एर फूल जर आसो जर फळ कशे कोण विये अन कतराक न मीठ विये। छो मिना दन वेगे समाळ रीच, मने मनेम गलक रीच, आज खायूं, सवार खायूं, परम खायूं, छो मिना दन चलेगे। फूल झडगे, डोडी लागी अन कोबले लागो फळ खाणो। फळे कन चलेगी कोबल। कोबल चोच फळेन मारच बाई, कोबल चोच फळेन मारच बाई। वाते बरोबर। मारी चोच कपसी भई कोमल धुनी धुनी पछताई। अरे 6 मिना दन वेगे समाळी जेन, पण शेवटी काई कोनी, तेलही गेलं न तुपही गेलं, हाती धुपासण आलं। सारी चलेगो, काई साते मायनी। वशे प्रकारेर बापूजी एके ठिकाणी के बोलोच। धने रे रावणेरो नसीबा। धने रे रावणेरो। ए धने रे रावणेरो नसीबा। धने रे रावणेरो नसीबा। ए 14 वर्ष तप किदो एकी जागे पर। ए धने रे रावणेरो। आहो, ओ रावणेन सुद्धा परमात्मा दिनो। धन्य रे रावणेरो नसीबा, देणो महादेवेरो। भगवान परमात्मारो देणो सरेनी मेरे भाई, तम हम दिया जको पूरेनी। आसो रावण मोतेन जीतेवाळो, जेन 14 वर्ष तप किदो, एकी टांगे पर हुबो, पण वोर काई गत वेगी। आप दयाळु वर दिनो सोनेरी लंका। धने रे रावणेरो। चंद्र सूर्य दीपक लगायो, वाळेन जगायो। धने रे रावणेरो। इंद्रदेव पाणी भरस, अनदेव पुरायो। धने रे रावणेरो। आहो, असो मोतेन जीतेवाळो रावण, ओन सुद्धा मोत छोडी कोनी। आप दयाळु वर दिनो, सोनेरी लंका बणायो। चंद्र सूर्य दीपक लगायो, वाळेन जागा जडायो। पण जना जना ओर अंतकाळ कन आगो, पाप भरातो आवगो। अरे नऊ ग्रहेरी पायरी वेती ती ओर घरेन। सेन उंदे सवार मेलो न ओर पुठे पग दे देन जावो। पण ओर अंतकाळ कन आगो, ओर पाप घडा फुटेन आगो जना नारदेर भेट हुई, नारद कच, ए दिवानो, दुश्मनेर छाती पर पग देणो लागच कलागो, पुठे पग कोनी देणो। पुठे काई पग दीची कलागो, छाती पर पग देन जावोस। पछ काई करू, येन उंदे मत सवार कलागो, येन चते सवार कलागो। आवोर शनी ग्रह वेते नी ग्रह। चते सवार दिनो, खुंदेन गो, पगे वडती भराय वरे। रावणे सारी धिंगानो वेगो। आसो भगवान पर दच ढेर, पण कुणसे हातीत ले जको वो भगवान परमात्मा बडो अजब ख्याली छ। कारण ईज कोनी क कुंभकर्ण भाई तवोरो पाताळ लोको रे। अरे रे रावणेरो। 33 कोटी देव कुंडो बंदी जावे रे बाए। रे रावणेरो। ए आसो जसे वालालेरो देणो, ईश्वर देणो, देणो रे। आहो, यमुनाबाई संजय चव्हाण, केळी तांडा, 51 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। बापूजी एक भजनेर माई कच, कत तोन धुंडू मुरारी, कत भेटो गिरधारी, कत तोन मारे, कत भेटो गिरधारी। कत तोन देखू रे मुरारी, कत भेटो गिरधारी। कत तोन देखू मुरारी। हरी। निर्गुण निरंकारी। कत तोन म देखो रे मुरारी, कत बेटो गिरधारी। आहो, कत देखू रे प्रभु। पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी, व्यापूनिया नऊ खंडी, परी वेगळाची असे। हे ब्रह्मांडेम भरो जको पिंडेर माई बेठो छ, आणि येर माई बेठो जको पूरे ब्रह्मांडेर माई छ। घटे घटे म ज्योत तारी, निर्गुण निराकारी। आसो भगवान परमात्मा हे जगेरो चालक मालक छ। करन बापूजी केगे, चराचरेम तूई समरो, हर घड़ी हर देह माई। कत तोन म देखो रे मुरारी, कत बेटो गिरधारी। गुरु ईश्वर सिंह बापूजी केगो, हर देम गोविंद रमारो। कत तोन म देखो रे मुरारी, कत बेटो गिरधारी। आहो, चराचरेम तूही समारो, निर्गुण निराकारी। गुरु ईश्वर सिंह बाबू केगो, हर घड़ी हर देम रमरो, हो, हर देम गोविंद रमरो। अब कोई कोई लोक आज भी कहते, दास ईश्वर सिंह। अरे ऊ देवेरो दास, आपण वोर दास छा नी, आपणेन दास के तू है नी। पण कतराई कोतरी नळी फुंकली सोनारे, दास ईश्वर सिंह। अरे, ऊ भगवानेरो दास, ऊ भगवान वेन बेसगो, आपण वोरे दास छा, आपण ओन दास केती जमेवाळो कोनी। आशाबाई विकास राठोड, याडीर बेटी, रेवाळ सायखेडा, एने समुती 101 रुपयारो सप्रेम भेट आहे। धन्यवाद। चालू भजन सुरुवात। बंद करू काई? हाव, आपण गोरमाटी सवय छ, बंद करे टाइम आवगो तरी पुकार दिने की चालू भजन सुरुवात, चालू भजन सुरुवात। कोनी काई? करतानी अब हमारे संदीप अच्छे नी? हा, वो बी आवगे छ, वेला केला करतानी कुईतरी आप फळी काढे दन चालूच, पण चालो। ये आपणे नशीबेर बाई छी। मन कॅमेरा को म्हणजे आपणेन जाणू लागच। भलाय का जाणू लागच। आपणेशी साजरो होईनी। करतानी अब ओणूर कार्यक्रम सुरुवात करेवाळ छ। माऊली महाराज बी आवगे छ। आणि ओणूर कार्यक्रमेर बादेर माई संयोजक सुचाय अनुसार भजने सुरुवात विये। जय श्री।